हाय फ्रेंड्स, SM टू लोग गिग वीडियो चैनल पे आप सबके बहुत बहुत स्वागत है। जी हाँ दोस्तों, अगर चैनल पे नए हैं तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और बगल में बेल आइकन घंटी है उसको प्रेस कर लीजिएगा कि ताकि जब भी हम वीडियो अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन। मारल जाले अगुआ गरिया वाला जाले अगुआ, मारल जाले अगुआ गरिया वाला जाले अगुआ, अदहन के पानी से नहवावल जाले अगुआ, अदहन के पानी से नहवावल जाले अगुआ, मारल जाले अगुआ गरियावल जाले अगुआ, अदहन के पानी से नहवावल जाले अगुआ, अदहन के पानी से नहवावल जाले अगुआ। 10 लाख रुपया मंगनी लड़की के पापा से, 10 लाख रुपया मंगनी लड़की के पापा से, गाड़ी हीरो होंडा मंगनी लड़की के पापा से, अगुआ ना देवे देहले अपना दिमाग से, अगुआ ना देवे देहले अपना दिमाग से, जाले अगुआ गरियावल जाले अगुआ, मारल जाले अगुआ गरियावल जाले अगुआ, रेंगनी के कटावल जाले अगुआ, अदहन के पानी से नहवावल जाले अगुआ, अदहन के पाली मंगनी अंगूठी मंगनी लड़की के पापा से, सेली मंगनी अंगूठी मंगनी लड़की के पापा से, अगुआ ना देवे देहले अपना दिमाग से, अगुआ ना देवे देहले अपना दिमाग से, मारल जाले अगुआ गरियावल जाले अगुआ, रेंगनी के काट पर सुतावल जाले अगुआ, अदहन के पानी से नहवावल जाले अगुआ, मारल जाले अगुआ गरियावल जाले अगुआ, अदहन के पानी से नहवावल जाले अगुआ, अदहन के पानी से नहवावल जाले अगुआ।